सुबह का खाली पेट में खाएब। एमे से 2 गो के टैबलेट भोर साँझ में से 1 गो का भोर साँझ में से 1 गो का एमे से 1 गो का। आधा गिलास सुसुम पानी में आधा ढक्कन दवाई देवे 10 ml आ 3 टाइम कुल्ला कर कोई औरी नहीं देवे, ज्यादा थूक नहीं आई फेंकब, सब थूक घोटबे करब। एकेटा ध्यान में राखब, रुइया जही से अभी यहाँ हटेबे, टाइम हो 3 निकाल के फेंक लेब, ठंडा पानी से कुल्ला कर लेब। आ गैस के दवाई खा लेब कुल्ला केला के बाद। आ कुल्ला केला के बाद गैस के दवाई खेला के बाद खिचड़ी कहबे बना दिला, ठंडा जेते जे मन मानत से खा लेबा। के बाद एमे से खा लेबा। सुत काल में आधा गिलास ठंडे पानी में आधा ढक्कन दवाई दे के कुल्ला कर सुत रहब। काल से एकरा सुसुम पानी में डाल के करब। एकेटा ध्यान में राखब, मातर चीज साफे नहीं खाए के, फूल गोभी, सीम, बैगन, दही के लग कदीमा, ये सब नहीं। ठीक, और नहीं ना कोनो दिक्कत। ठीक।